तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है फिर से एक ठन नए वीडियो में अपन के। संगवारी हो, आज ना हमर घर में आज कोई नहीं है, पता है, बस सिर्फ मैं अउ मोर बड़े पापा। ऐसे करके हम दू झन हवन, त काय खाना ना बनाल तो खुद ल पड़ही अब। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। है ना, का काम में जाथे त थोड़ा समस्या हो जाथे, कहूँ खाना ना बनाए बर। आज है ना पहली बार जो है ना, खाना तो खैर बना लेता हूँ, लेकिन सब्जी पहली बार बनाहूँ आज, है ना। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? जेला देखना होही ना, तो आगे वीडियो में बने रहा, है ना। क्या ठीक है, अभी तो फिलहाल सुत के उठे हूँ मैं, का है, 10 बजे, 9:30 बजे उठे हूँ। अभी चाय बना रखा, चाय भी बनाना जरूरी है ना, थोड़ा सा आदत हो गई था। ये चाय उबलात हवय। ठीक है, खाना नहीं बनाना पड़ही, बहुत समय है अभी, टेंशन मत लो, है ना। चल फिर उधर कुछ समय पश्चात चाय बने के बाद फिर अंदर धीरे बड़े भात जो बनाना पड़ही ना, भात साग सब बनाना पड़ही, है ना। चल आज तुम्हारा पूरा आज के ना दिन दिखाऊँ। आज का अकेला हूँ घर में ना, थोड़ा मजा नहीं आवत हवय, खाना ना बनाए में थोड़ा सा समस्या जा सकत है, लेकिन यूट्यूब के रहत ले कोई टेंशन नहीं होगा, यूट्यूब में सब कुछ मिलता है आजकल, जान लो तुम मन। चलो फिर बने रहा आगे, देखते हैं फिर का का होती। अभी जो है का ना चाहे तो चिकन भात उठा रहे हैं, तेनो बन गए। ये देखने दिखाते भात है दे। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। बढ़िया बनेगा। मोर खाए बर, बाकी सब खा चाहे मत खा, लेकिन खा तो पड़बे करी बर, काय बन गया हवय तब ना। खाए पिए के बाद ना बर्तन तन घलो धोए लगथे। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। बर्तन तन धो के घलो तैयारी हो गई, देखा पीछे दे। धोए लगथे कहीं मन ला, है ना, बर्तन वर्तन धोए ला पानी नहीं की फिर तो खैर कमी नहीं हवय। ड्रम में पानी भर दे रहे हैं तो मेकरी आए भैया हेल्प करे बर धन काम बढ़ाए बर, समझ नहीं आथे मोर। अरे बाबा! त मोर समझ नहीं आवत है मेकरी करना का चाहत हे ना, काम बढ़ाया जन मदद करे हवय। बर्तन धोए के सुवारी गा, लेकिन ओतके कन दुख हवय, है ना? का हे, पहली मांजबे, फिर धोबे, फिर घाव धोबे, तेन भारी दुख हे। लिखत जी, 12 बज गए, अभी बर्तन नहीं धोआ हे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। का करे जिंदगी में, हैं? बर्तन नहीं धो सकत हूँ। संगवारी ले देके तो ना बर्तन तन धोआ गया अपना, बाहर आके झाड़ू पोछा लगा के, झाड़ू पोछा भी लगाना जरूरी है ना घर में, का है साफ सफाई बने रहथे ना, झाड़ू पोछा लगाते रहिबे तो। शुरुआत होथे किचन से, का करबे, लगा लगथे थोर थोर। संगवारी हो, खाना बर बना लेना कुछ नहीं हो, पता है, अब ना सब्जी घला बनाए लगथे। त सब्जी बनाए बर मैं बना पालक के सब्जी बना हूँ, लेकिन कैसे बनाथे नहीं जानों, लेकिन बना जरूर। कब सीखांगा? चले वाला है अभी। हाँ? चले वाला रे। अभी? नहीं। संगवारी अभी जो है ना ले दे के दे सब्जी बनी जी, बाकी बढ़िया दिखत होएगा बने तेन ह, है ना। कोनो ला कइसनो दिखय, लेकिन मोला तो बढ़िया लगत हे, काय मैं खुद बनाए ना तेखर नाम से। साग अउ ये भात पहली बार ऐसना बनाए पता है, लेकिन ना बढ़िया लगत हे का बना के ना। सही, मजाक नहीं करता मैं। पहली बार बना, इतना अच्छा बनिस हे, ओकर बाद का काम है। पूरा यूट्यूब के कमाल है यार, देख देख के बनाही मोला। तो हमन ला बनाना सीखना रही ना, तो यूट्यूब पे देख ले बना ले, ये है ना। तो संगवारी हो, आज रे का है ना, मैं थोड़ा सा अकेला खाना ना बनात रहे, अच्छा नहीं लगिस जगह मोला। तो राम वाला बनाया, खाना बनाया और भैया, और ना बहुत अच्छा वाला कुक है, है ना? ना, ना बनाए बर देखा। विदेश ले आए पूरा। हाँ, विदेश ले सीख के आए हवय। अइसने ऑस्ट्रेलिया में बनात रहिस हवय। त का है ना, रोज रोज हरा सब्जी खा के असकटिया गे रहेन, त आज बनाए हन, का बोलथे रे? हाँ, मछरी। Oh my God! मछरी बे, मछरी नहीं। तोरा मछ नहीं खाना में सुरता आ गिस हवय। मछरी के सुरता आ गिस हवय। त हो जाथे का खाए पिए में कइसे कर। त तन तन खाना दबा के। तो मोला खाना रही त कमेंट कर दे यार, मछरी कहिके, तुरंत बनवाना तोरो बर। त अभी भेजवा दे बस। हाँ, ठीक है। चला मिलथन फिर कुछ पश्चात बने आने बात का। भूख लगत नहीं है, लेकिन लगत है। बाघरा गुलाम ले जहाँ पे। तो संगवारी, अभी जो हमर भात साग सब बन गए, लेकिन रामलाल के हाथ में जो जादू है ना, वो जादू तुमन कहाँ पहा जी? काबर खावत तो हमन हन। भात खा जाओ फिर। तो मजा भारी हवय गा खाए के। चल, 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 चल। लेकिन ओ मजा लेना तुमन नहीं पा सका। काबर के रामलाल सिर्फ मोर पड़ोसी है, अउ मोर भात बनाथे हो। जाने, मजा चाहिए तो रामलाल का संपर्क करहा, है ना? मोबाइल नंबर 01125522553। वाओ! ठीक है। अगर ज़्यादा जानकारी चाहिए तो सरकारी नंबर में फोन करेंगे। हाँ, अधिक जानकारी के लिए संपर्क करें। Thank you. मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में। ठीक है।